घेऊन कुर्साचे कुर्वे निवराम कामचे देवा आमच्या दुश्मनांचे बापाचे पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. सुम्याच्या भडव्यांवर एक बरी कबर हाडली नमानमध्ये एक कृपेन भरले सुमे तुझ्या सुम्यासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. देवाचे माय आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन. आपले सुमेचे साखर नमानमध्ये एक कृपेन भरले सुमे तुझ्या सुम्यासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. देवाचे माय आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन. आणि देवाचो पूत मनीस जालो आणि आमच्यामध्ये जियेलो नमानमध्ये एक कृपेन भरले सुमे तुझ्या सुम्यासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. देवाचे माय आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन. आणि देवाचो पूत मनीस जालो आमच्यामध्ये जियेलो नमानमध्ये एक कृपेन भरले सुमे तुझ्या सुम्यासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. देवाचे माय आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन. भगीवन देवाचे माय आम्हा पसवत विनंती कर ख्रिस्ताच्या बसण्याक आम्ही फसवच्या खातीर मागिया येसुमिया भगवान बरी खबर दिल्यावर तुझ्या पुत्रास ख्रिस्तान मनुष्यपण घेतलेले आम्ही जाणलेलो कष्ट आणि जीवनपणाच्या आनंदाक आम्ही पावशे आमच्या आमच्या सुम्या मरी फात आमेन. महिमा बापा आणि पुता आणि पवित्र आत्म्या महिमा बापा आणि पुता आणि पवित्र महिमा बापा आणि पुता आणि पवित्र आत्म्या देवा गेल्या भडव्या मुझे रत्म्या सर्गींच्या दयेन श्रेष्ठ भडव्या सामीन गेले आमच्या सुजात आमका संभाळ देवसराच्या पटकपणाचे आणि पासांचे राणी तुम्ही देवता का फरमाव देवना मेला आणि तू ये सर्गावेल्या पोची जगवारा मी बाळो संसारा उंचा सैताना कांता जवारा फटाकना देवाच्या पदवीने आमेन. ससना सविशेव दितांका येसुम्या समाधानांचा विषय घेऊन दे आमेन. सत्मंता देवा सर पदुदार बापा प्रथमच्या रसनारा क्रिस्ताचा चेकलास ताकमच्या जो पवित्र नारी आमचे बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राजम येऊ तुझे कुश जशी गाजता तशी संसारान जाव नमान मरिये कृपेन भरले समय तुझ्या सुम्यासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. नमान मरिये कृपेन भरले समय तुझ्या सुम्यासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. नमान मरिये कृपेन भरले समय तुझ्या सुम्यासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या आईच्या सकाळीच्या वेळा या सोमवारच्या दिसा आम्ही दोन्ही आमच्या दोळ्यात आमप्या दोन्ही हात आमच्या काळजाचे दौऱ्या या
सोमाराच्या दिसा हिब्रूज चॅप्टर 6 13 and 14 हेब्रेवांक बरयल्लें पत्र 6 अध्याय 13 आणि 14. देवान अब्राहमाक बसावणी केली तेन्ना आपणा प्रास वड दुसरो कोणी ना देखून आपल्या नावान ताणे हो सपूत घालो आणि म्हणे, खरेच हांव तुका आशीर्वादांनी भरतलो आणि एक अगणित संतत करतलो. खरेच हांव तुका आशीर्वादांनी भरतलो आणि तुझी एक अगणित संतत करतलो. आज आमका हर एकल्यांक तो देव येस बसवणी करता. हांव तुका आशीर्वादांनी भरतलो, आशीर्वादांनी भरतलो. या आशीर्वादा लागून आता देवान आता आशीर्वाद केले, आता तुका कितें दिता म्हणले तक्षण आमकां मेळटा म्हणून देवाचे उतर मुखार सांगता 15वी वळ. अब्राहम सोंसणीकायेन दृढ रावलो देखून देवान बसयल्लें जोडूंक पावलो. अब्राहम सोंसणीकायेन रावलो, सोंसणीक जालो. अब्राहमाक देवान सांगले, हांव तुका व्हड एक संतत दिता. 500 वर्सां प्राय 75 वर्सां. आणि ताका इजाक जल्मलो 100 वर्साच्या प्राय. 25 years 25 वर्सां अब्राहम सोंसणीकायेन रावलो. आमका 25 वर्सां सोडा 25 दीस सोंसणीकायेन रावूंक कश्ट मारता. आज आमी पवित्रत्म्या लागीं मागोंक जाय. या सोमाराच्या दिसा आज पवित्रत्म्या लागीं हे आमी मागोंक जाय. कित्याक आमी भावार्थान मागताव, हर एक दिसा भावार्थान मागताव आणि आमच्या मतीन केन्ना सवालां येतात. तेदला टप्पा सकयल पडटा. जेन्ना त्या मागण्याच्या त्या प्रोसेसान जेन्ना आमी सुरू केले, आज जाता फाल्यां जाता, एकच आज जाता फाल्यां जाता, आज जाता फाल्यां जाता. पूण आमचे मागणे आमचे आत्मीक बोड घट करता आयले. पूण केदला आमी पळयलें गे आनी कितें जाता ना उरलें पुरो वयर येता आसात. तांचे पुरो काम जालें, आमचेर जावन टप्पा सकयल पडटा आमी. मोगाचे न्हू, अब्राहम बाप आमकां एक देख. आमी हर एका दिसा उडास करूंक जाय. कशें अब्राहमाक देवान बसयले आनी ताची बसावणी ताणें पाळली. आज आमी मागया पवित्रत्म्या लागीं. पवित्रत्म्या आज आमकां असलो भावार्थ दी, असले पेशन्स, सोंसणीकाय. कशें अब्राहमान सोंसणीकाय घेतली. पयलेच तो आपल्या बापायचें घर सोडून दुसऱ्या गांवाक आयिल्लो. ताणें चिंतीत आसलें 2 वर्सां 4 वर्सां कितें जावना, आनी कांय जावचे पडना, हांव फाटीं येता, आमी या फाटीं. आनी तशें म्हणोना. वेट केलें. ही वेटेड. थोडे फावटी आमच्या जिवितांत कितेंच सोल्युशन दिसना, वाट दिसना, कितेंय मेसेज मेळना जाल्यार आमचे लागीं आसा देवाचे उतर. आमचे लागीं आसा मागण्याचे सकट. आमी तिरासानेन मागोंक जाय. आज
आमचे माईक अनम्यूट करूया. आमचे सगळे माईक अनम्यूट करूया. सगळे आमचे माईक अनम्यूट करूया. परत दोळे आमचे दांप्या. एक घडीभर आमचे जिबीत पवित्र आत्म्याक समर्पण देऊया. ये पवित्र आत्म्या म्हाका तू सोसणी कर. पवित्र आत्म्या म्हाका अब्राहमा परी सोसणीकायेची देणे दी. पवित्र आत्म्या हर एक दिसा म्हाका शिकय. पवित्र आत्म्या म्हजी सगळी जिणी तुझ्या कंट्रोलाखाल घे. पवित्र आत्म्या हांव तुजो मोग करता. पवित्र आत्म्या तुझी खुशी जण जावंक शिकय. तुझ्या बसवण्याचेर उतराचेर हाती येवंक त्या उतरांनी म्हजो हर एक दीस बांदून हाडूंक ये पवित्र आत्म्या म्हाका तू शिकय. जेजून सांगले हर एक उतरां तू म्हाका उगडासाक हाड. ये पवित्र आत्म्या म्हाका हांव तुझ्या हातान भेटोवन दिता. ये पवित्र आत्म्या म्हाका संपूर्ण तरान हांव तुका समर्पण दिता. हालेलुया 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 वही पवित्र आत्म्या ये पवित्र आत्म्या तुझी कृपा सोसणीकायेचे देणे तू आमकां दी. सोसणीकायेन तू आमकां बोल. सोसणीकाय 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 कस्तान आमकां सोसणीक कर. दगदडेत आमकां सोसणीक कर. तेन्ना येतना आमकां तू सोसणीक आमच्या जिवितांत कितेंच वाडदिवस नासले वेळा आमकां सोसणीक कर. पिडाचेर पिडा येतना पिडा सोसूंक जाय नासल्या वेळार ये पवित्र आत्म्या आमकां सोसणीक आमकां सोसणीक आमकां सोसणीक कर. ये पवित्र आत्म्या पवित्र आत्म्या आमचेर जाबरो देवसरान आज कोट्या सत्तेर आमचेर धाड घालतना काळोखाची मोडा आमचेर जैत वर्ता शी भोगतना ये पवित्र आत्म्या आमकां सोसणीक कर. सोसणीक कर. तुझ्या बसवण्याचेर आमी थीर रावंक. तुझ्या बसवण्याचेर आमी येवंक. तुझे सांगात आमी आमची मेटा काडूंक. पवित्र आत्म्या आमकां घड कर. सोसणीक कर. आज पवित्र आत्म्या आमची कंट्रोल घे. आमची मौन आमची चिंतना आमचे सगळे चटवटिका आमची ऍक्टिव्हिटीज तुझ्या कंट्रोलाखाल घे. रियाशिया रला बरा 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 हालेलुया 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 हालेलुया
हे मुझे देणीला भोग तू ये मुझे देणीला भोग तू ये पवित्र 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 सगळ्या ये पवित्र परत एक पण ये पवित्रत्व आहे हे पवित्र ये पवित्र तोळ्या आमची दांप्या तोळ्यापोटी आमच्या जिवितान थोडे विषय घडतात आमका किती करचे म्हणून कळना देदेस पोर जाता आम्ही कंगाल जाता आम्ही कोणाचेर भरवसो दवरसो कोणाचेर भरवसो दवरसो नाका म्हणून कळतात ना काळजांत एक भिरांत कोणा लागीं सांगचे कोणा लागीं सांगचे ते कळीत जातात ना आज पवित्र आत्मा आमचे संगी आसा पवित्र आत्म्याक आम्ही सगळे संगी पवित्र आत्म्याक सगळ्या तुझ्या सिच्युएशनांतान सगळ्या तुझ्या त्या समस्येतान भायर हाडची ती वार्ता कळीत आसा आज आम्ही देदेस्पोर जालांगी कंगाल जालांगी निराश जालांगी आज परत माग्या ये पवित्रत्म्या मुझे थंय देवोनी मुझे थंय जीव तुये म्हण परत एक पटी माग्या ये पवित्रत्म्या ये पवित्रत्म्या ये पवित्र ये पवित्र मुझे थई देव देणीला भोग मुझे थई देव देणीला भोग ये पवित्र ये पवित्र आमचे दांप्या
एक भयणी तिच्या जिवितान जाल्ले विषय त्या कुटुंबाक खंयचे की एका संस्थेतून कॉल येयलो आणि तुमचे अशे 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 फलाणे समस्या आसात, आम्ही तुमकां सारखे गाईड करता, तुमचे कितले पैसे आसात सगळे काढ आमकां ह्या अकाउंटाक धाडा आणि तुम्ही खंय वचोंक ना, कोणाय लागीं कळोंक ना, इवन भुरग्यांकय कळोंक ना, ही विषय तुमच्या लागीं दवरी जाय. ह्या कुटुंबान सत म्हूण पाती येवन तांकां सगळे डिटेल दिले. आसले पैसे कितले कितले जोडूंक जातात तांणी विचारले, नातल्यार दुसरे रीण काण घेवन एकठांय करून धाडले. कोणाय कितें सांगूना. एक दीस त्या कुटुंबान एक मेसेज धाडली, हांव कसल्या समस्येंत आसा ते सांगूंक जायना, हांव एका समस्येंत आसा, म्हाका वाट दाखोवचे पासून मागा. आणि पवित्र आत्म्यान एक उतर दिले. जॉन 16:13 सताचो पवित्र आत्मो तुमचेर येतलो तेन्ना तुमकां संपूर्ण सताक व्हरून पावयतलो. पवित्र आत्मो तुमचेर येतलो तेन्ना तुमकां संपूर्ण सताक व्हरून पावयतलो. ह्या कुटुंबान कोणाय कितें सांगूना, गरज आसल्या भुरग्यांक सांगूना. हे उतर ताणी रिपीट करूंक सुरू केले. मध्ये पडिल्ले नाका. ह्या कुटुंबान मागणे करूंक सुरू केले. हे उतर क्लेम करूंक सुरू केले. क्लेम करता करता तांकां बगले, भुरग्यांक सांगया, भुरग्यांक सांगले, भुरग्यांक सांगले आमी आत्तां येता. आणि भुरगीं आयली, सगळे स्टोरी आयकली आणि कळलें की ते एक स्कॅम. आणि तक्षण ताणी कितें व्यवस्था करूंक आसा सगळे व्यवस्था केली, सगळे ब्लॉक केले. आणि पवित्र आत्म्यान तांकां सगळे दाखयले. जेन्ना मागले पवित्र आत्म्या लागीं सताचो पवित्र आत्मो संपूर्ण सताक व्हरून पावयता. आणि पवित्र आत्म्यान तांकां त्या आनी कितें व्हडले स्कॅम जावचे आसले थंय तावन पवित्र आत्म्यान तांकां भायर हाडले. आणि जे कितें पयशे होगडायले येदोळस तांतले 80% येदोळस फाटीं आयल्यात. आणि 10% मुखल्या दिसांनी ते कुटुंब बरी एक टेस्टमनी आमकां दिवची आसा. त्या देखून सताचो पवित्र आत्मो आमकां सोंसणी करता आणि सोंसणीकायेंत आमी राखून रावतना पवित्र आत्मो आमकां सोलून व्हरता. आज आमी मागया. आज अब्राहमाक देवान बसयले, हांव तुजेर आशीर्वाद घालतलो. मोगाचेनो तरी एक दिसा आमी मागया आशीर्वादा आमचेर. आणि ही आशीर्वादा हर एक दिसा आमकां दिसना जावंक पुरो, पूण ती आशीर्वादा आमकां हर एक दिसा सोलून व्हरता. सांगात म्हणून उतर 3 फावटी घट्ट तरान क्लेम करया.
Deuteronomy Deuteronomy 28 3 and 4. आशीर्वादी जातो लय तू शहरात, आशीर्वादी जात लय तू गावात, आशीर्वादी जातले तुझे पडीचे फळ, तुझ्या शेतांतले पीक, सर्व पसराची वस्त्रा, तुझ्या हिनाची बकऱ्या पिला. Deuteronomy 28 and आशीर्वादी जातो लय तू शहरात, आशीर्वादी जातो लय तू गावात, आशीर्वादी जातले तुझे पडीचे फळ, तुझ्या शेतांतले पीक, तुझ्या गरवा पसराची वस्त्रा, तुझ्या हिनाची बकऱ्या पिला. Deuteronomy 28 3 and 4. आशीर्वादी जातो लय तू शहरात, जातो लय तू गावात, आशीर्वादी जातले तुझे पडीचे फळ, शेतांतले पीक, वस्त्राची वस्त्रा, तुझ्या हिनाची बकऱ्या पिला. नमाज बरी कृपेन भरले सुमी तुझे सुमे असा, स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. आज कितल्या जणांचे लाईफ विंगड एरियान स्टक झाला. काल एका बहिणीन इस्रायल तावन मागो पिटिशन धरला. आज त्यांच्या परिस्थिती कितल्या जणांचे जिवीत स्टक झाला. तिची दोघांचे परगावांक ताणी अप्लाय केले, सगळे प्रोसिजर झाला, अप्लाय केला. सुमार 9 महिने जावन प्रोसेस मुखार वेतात ना. आणि त्यांच्या कुटुंबात कोणाचे काजर फिक्स झाला आणि त्या लाईफ पार्टनरचे जिवीती तसेच स्टक झाला. काही हात गल्यारी मुखार असतात, पैसे घाल्ले लॉस जाते असतात. आज सगळे ब्लॉक्स जिवितात असले देवाच्या उतराच्या शक्तीन पवित्रत्व काढोंदी माग्या काढोंदी पवित्र देवाची उतर आम्ही क्लेम करताना आज आमच्या जिवितान कितल्याशा जणांच्या जिवितान असले समस्या असतात. मायग्रेशन ट्राय केला, कसले डॉक्युमेंट जायचे म्हणतात मिळतात ना. विजा अप्लाय केला, रिप्लाय येतात ना, आन्सर मिळतात ना. आज मार्क 4:22 आज काळोखांत उरचे नका, ते उजवाडाक येऊन दी, उजवाडाक येऊन दी. आज बिझनेसाक हात घाल्ले, कंचे बिझनेसाक हात घाल्यारी लॉस, कंच्या बिझनेसाक हात घाल्यारी कोण म्हणी आडपाय देतात, बिझनेस बंद. आज माग्या सोम्याच्या नवान देवाच्या उतराच्या बळान एक बनपासा तुटोन उडोन सांगता म्हणून तो 3 क्लेम करूया. Deuteronomy 28 3 and 4. आशीर्वादी जातो लय तू शहरात, आशीर्वादी जातो लय तू गावात, आशीर्वादी जातले तुझे पुढचे तुझ्या शेतांतले पीक, सर्व पसराची वस्त्रा, तुझ्या हिनाची बकऱ्या पिला. Deuteronomy 28 3 and 4. आशीर्वादी जातो लय तू शहरात, आशीर्वादी जातो लय तू गावात, आशीर्वादी जातले तुझे पुढचे शेतांतले पीक, सर्व पसराची वस्त्रा, हिनाची बकऱ्या पिला. Deuteronomy 28 3 and 4. आशीर्वादी जातो लय तू शहरात, जातो लय तू गावात, जातले तुझे पुढचे फळ, सर्व शेतांतले पीक, सर्व पसराची वस्त्रा आणि तुझी नमान मरिये कृपेन भरले सुमे तुझे सुमे असा, स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. परत एक पटी आमचे काम करचे एरिया, आमचे बिझनेस, आमची कंपनी, आमचे ऑफिस तुम्हाच्या हातान समर्पण देऊया. ते कितले जण काम करणार असतात, आमका कोण आधार देऊन असतात, आमच्या कंपनीन कितले जण काम करणार असतात, सगळ्यांक सुमाच्या हातान समर्पण देऊया. आज पवित्र आत्म्याक आज मागया. जांग पुरो तुझे ओन बिझनेस असा, तुझी ओन कंपनी असा, जांग पुरो थंयसर कोण आड पाय दिते असा, जांग पुरो थंय कोण घटमोळ करते असा, जांग पुरो कोण समस्या करनसा
जावंक पुरो तुज्या कामान तुझे कॉलिग्स तुझे विरोध कितें करनासत. आमकां नाका कोण करतात कितें करतात आज पवित्र आत्मा सोदून काडटा आनी तस्सो ते सगळे सॉर्ट आउट करता. आमकां इम्पॉर्टंट आमचे प्रॉब्लेम फिक्स जाल्ले न्हय तांकां पनिशमेंट मेळिल्ले ते आमकां नाका. ती आशिर्वादीत जावं दीत, ती आशिर्वादीत जावं दीत. ती कितें करतात तांचे कडेन कितें समस्या आसात त्या समस्येंतल्यान तांकां भायर येवंक जातात ना. आज आमी मागूंक जाय हर एका दिसा तांचे पासून. आज मागया आमचे वर्क एरिया जावं पुरो आमचे सिनियर दगदीत आसात. आमकां इसारले शिफ्ट दितात ना जावंक पुरो एका डिपार्टमेंटांत आनी एका डिपार्टमेंटाक ट्रान्सफर करते आसात. सेटल जावंक सोडनात एका डिपार्टमेंटांत. एका डिपार्टमेंट सेटल जाला म्हणटाना त्या डिपार्टमेंटान काण आनी एका डिपार्टमेंटाक घालतात. आज मागया हे सगळे जे कितें जाला पवित्र आत्मो ते सगळे जे कितें जाला ते तुज्या फायद्याक जायशे बदलूंक शकता, बदलूंक शकता. हे तू पात्यताय घे. पयले विषय डू यू बिलीव. जेसून विचारले तू पात्यताय घे हांव तुका बरो करूंक शकता. डू यू बिलीव दॅट आय कॅन हील यू. डू यू बिलीव I can sort this problem out. Do you believe? तुम पात्यताय घे, तुम पात्यताय घे. जेजू विचारता आज आमची पात्याने दृढ करूया. सांगाता म्हणून उत्तर 3 पटी परत रिपीट करूया. डिटरॉनॉमी 28:3-4 आशीर्वाद जातलोय तुझ्या घरात, आशीर्वाद जातलोय तुझ्या गावात, आशीर्वाद जाते तुझे कुडीचे फळ, तुझ्या गर्भ पसराची वासा, तुझ्या हिंडाची बकऱ्या पिला. डिटरॉनॉमी 28:3-4 आशीर्वाद जातलोय तुझ्या घरात, आशीर्वाद जातलोय तू गावात, आशीर्वाद जातले तुझ्या कुडीचे, तुझ्या शेतांतले पीक पसराची वासा, तुझ्या शेतातली बकऱ्या पिला. डिटरॉनॉमी 28:3-4 आशीर्वाद जातलोय तू शहरात, आशीर्वाद जातलोय तू गावात, आशीर्वाद जातले तुझे कुडीचे फळ, तुझ्या शेतांतले पीक, गर्भ वासरा, तुझ्या हिंडाची बकऱ्या पिला. नमान मरिये कृपेन भरले सुमे तुझे सवय असा. स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. आमच्या भुरग्यांक सुम्याच्या हातान समर्पण देऊया. आज कसल्याही समस्या आसूं ती, कसली गरज आसूं तांकां आज मागया ये पवित्र आत्म्या आज आमच्या भुरग्यांक तू आशीर्वादाने भर, अनायन कर, आशीर्वादाने भर. उरलें काम पवित्र आत्म्याचे आज मागया देवा म्हज्या भुरग्याक पवित्र आत्म्या भर. आज तांव सदांच मागया हर एक दिसा तुझं एक भुरगे आसात, दोगा भुरगे आसात, तेगा भुरगे आसात, जावंक पुरो ती पिड्यात आसात, जावंक पुरो तांचे काम जातात ना, जावंक पुरो तांचे विजा प्रोसेस जातात ना, जावंक पुरो तांकां खंय घर मेळतात ना, जावंक पुरो प्रपोजल मेळतात ना, जावंक पुरो प्रपोजल फिक्स जातात ना. आज मागया पवित्र आत्म्या म्हज्या सो अँड सो, पवित्र आत्म्या आरोनक, पवित्र आत्म्या तू अभिषेक कर, आशीर्वादाने भर. पवित्र आत्म्या फ्लावियाक तू आशीर्वादित कर, अभिषेक कर. पवित्र आत्म्या जेसनक तू पवित्र आत्म्या आशीर्वादाने भर. पवित्र आत्म्या ताका तू अभिषेक कर, अभिषेक कर. प्रीतिक तू आशीर्वादित कर. पवित्र आत्म्या प्रीतिक तू अभिषेक कर. इतलेच आज मागया आमच्या भुरग्यांपासून कंटिन्यू मागया, कंटिन्यू मागया. पळया तांच्या जिवितांत असले सगळे समस्या तुटून पडतात. मागया आम्ही सांगाता म्हणून
એવું તરતીન પટી ક્લેમ કર્યા Deuteronomy 28:3-4 आशीर्वादी जातलोय तो शहरात आशीर्वादी जातलोय तो गावात जातले तुझ्या पुढचे फोट शेतांतले पीक तुझ्या गर्भापासूनची वस्त्राची बकऱ्या पिला Deuteronomy 28:3-4 आशीर्वादी जातलोय तो शहरात आशीर्वादी जातलोय तो गावात जातले तुझे पुढचे फोट शेतांतले पीक तुझ्या गर्भापासूनची वस्त्र तुझ्या हिंडाची बकऱ्या पिला Deuteronomy 28:3-4 आशीर्वादी जातलोय तो शहरात जातलोय तो गावात आशीर्वादी जातले तुझे पुढचे फोट शेतांतले पीक वस्त्राची वस्त्र तुझ्या हिंडाची बकऱ्या पिला मान मरिये कृपेन बदले सुमित जे सुमे असा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू या चकना दोन्ही हात आमचे वैर बऱ्या हरियेक आमच्या गरजो कितल्या जणांनी आमच्या देगी मागोंक सांगला विगड गरजांपासून त्यांच्या हरियेक गरजो हरियेक कुणेपण हरियेक असकत काय देवाच्या हातान समर्पण दिल्या हरियेक पिढी असताना समाजात समर्पण दिल्या फायनान्शियल प्रॉब्लेम कामाचे प्रॉब्लेम विसाचे प्रॉब्लेम माग्या विशेष रान आमची एकली बहीण प्रतिष्ठा आमचे टीम मेंबर तिचे आवय हॉस्पिटलात असा सिरियस असा विशेष रान तिचे बसत आणि या सगळ्या कुटुंबापासून याकडे विशेष माग्या आणि त्यांच्या कितली जना असलेल्या समस्यांक कष्ट नसतात विशेष त्यांच्यापासून मग आज प्रतिष्ठा संजय गावात बैसत असा विशेष रानचे बरे पॉइंट जाऊनच्या पासून आणि पवित्र आत्मो ताच्या संगाता राबून ताका सगळे सूत्र सलन वरून दी सारख्या टायमार ताका पावोंक आणि जे कितें चिंतला ताच्या की वर्त्या रितीन ते सर पावोंक पवित्र मध्ये कृपा लाभून ते हांव एक बेटोंक हांव संगत उरलोंक इल्लो वेळ स्पेंड करूंक पवित्रत्म कृपा लाभून दिवन मागीर सांगात म्हणून येवतर सगळ्या आमच्या गरजो आमचे मागण्याचं मत आमचे स्पिरिच्युअल डायरेक्टर आणि आमचे सगळे टीम समर्पण दिवन सांगात म्हणून येवतर 3 पटी गट्ट तरण क्लेम करूया Deuteronomy 28:3-4 आशीर्वादी जातलोय तो शहरात आशीर्वादी जातलोय तो गावात जातले तुझे पुढचे फोट तुझ्या गर्भापासूनची वस्त्र 28:3-4 आशीर्वादी जातलोय तो शहरात जातलोय तो गावात जातले तुझे पुढचे फोट शेतांतले पीक तुझ्या हिंडाची बकऱ्या पिला Deuteronomy 28:3-4 आशीर्वादी जातलोय तो शहरात आशीर्वादी जातलोय तो गावात जातले तुझे पुढचे फोट शेतांतले पीक तुझ्या गर्भापासूनची वस्त्र तुझ्या हिंडाची बकऱ्या पिला नमान मरिये कृपेन बदले सुमित येसुवे असा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू हालेलुया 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 हे पवित्र तुझे रस्संसो बरोसो तुन संसो आधार तुन संसो आसरो तुन संसो उजवाड तुन संसो वैटांक आसरो आणि आधार आमच्या बेटांक दिवोत्सव नसत हे पवित्र आईचे एक लांब सोसनी काय तुझी वाट पळून रावतना पवित्रत्म्या तुझ्या अजपाची कुणा आमच्या जीवितान पळोवंक आमकां तू शिकय आणि सोसनी येन तुका आम्ही राखोन रावतना त्या सोसनी काय असो फळ तू आमकां दाखोवन दी पवित्रत्म्या आज या तुझ्या भुरग्यांची हर एक गरजो हर एक विनंती हर एक जे कितें काळजाची आशा आकांक्षा हर एक समर्पिता तुझ्या आशीर्वादाने भर आज आम्ही जे कितें उत्तर रिपीट केला ते उत्तर आमच्या जीवितान आशीर्वाद जावन आमचेर आमच्या कुटुंबाचेर आमच्या शेतां बटांचेर आमच्या कामांचेर आमच्या सगळ्या पैणांचेर आमच्या कुटुंबाच्या हर एका सद्यांचेर देवान येवन दी जेजूच्या नांवान मागता आमेन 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 उगदास तुवर ई जासऱ्या गवर तुझे मध्यस्थी सुदलो कुमकपणासना गेल्लो मनकेली साईकोंगला हे पातेने धैर्य खांगे तुझ्याकडे येता या ओंकारी तुझे माई येता पात्याने कधीच तुझे मुखार रावता मनीसल्या देवताचे माई तुझे मागणी तिरस्कार करेना कोण तुझे काकुळतीन मुझे मागणे ऐक ह्या मत दी आमेन आमेन आमेन
नमान मरिये कृपेन भरले सुमे तुझ्या सुभ्यासा स्त्रिया भितर तू सदी आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू भाग्यवंती मरिये Agenti देवाचे Maria, माया देवाच्या माफिया माया, खातीर पापिया खातीर आता आमी कधी आमच्या मनाच्या घडी मनाच्या आमेन. कडे आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जसा आधी तसा आता सदांपर्यंत आमेन. बापाचे पुताचे आणि बापाचे पवित्र पुताचे आणि आत्म्याच्या नावे पवित्र नावे आमेन. आमेन. प्रेज द लॉर्ड. मगाच्या देव तुमका Praise the हर Lord. एकला आयसो दीस आशीर्वादानी बेसावानी आणि कृपेन भरंदी तुमची टेस्टमनी तुमका किती टेस्टमनी दिवंक आसा तुम्ही यातर तुम्ही वॉइस मेसेज दिवन धडा नांजल्यार तुम्ही ब्रेक करन बरोवन आमकां धडा आम्ही तुमच्या तर्फेन आम्ही ते टेस्टमनी आम्ही वाचतल्या जाय तुमका फोटो शेअर करूंक आसा त्या टेस्टमनी सांगता फोटो धडा आम्ही फोटो तुमचो त्या टेस्टमनी सांगता शेअर करता ते तुमका हर एक लायसो दिस आशीर्वादानी बेसवानी आणि कृपेन बरोवन प्रेज द लॉर्ड. गॉड ब्लेस यू. Praise the Lord. Praise the Lord. Thank you, brother.